श्री मारुति स्तोत्रम्। ओम नमो वायुपुत्राय भीमरूपाय धीमते नमस्ते रामदूताय कामरूपाय श्रीमते मोहशोकविनाशाय सीताशोकविनाशिने भग्नाशोकवनायास्तु दग्धलङ्काय वाग्मिने गर्दिनिर्जित्वाताय लक्ष्मणप्राणदाय च वनौकशां वरिष्ठाय वसने वनवासिने तत्त्वज्ञानसुधासिन्धु निमग्नाय महीयसे आञ्जनेयाय शूराय सुग्रीवसचिवाय ते जन्ममृत्युभयज्ञाय सर्वक्लेशहराय च नेदिष्ठाय प्रेतभूत पिशाचभयहारिणे यातनानाशनायास्तु नमो मर्कटरूपिणे यक्षराक्षसशार्दूल सर्ववृश्चिकभृहृते महाबलाय वीराय चिरञ्जीविन उद्धृते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घितमहाब्धये बलिनामग्रगण्याय नमो नः पाहि मारुते लाभदोषी त्वमेवासु हनुमन् राक्षसान्तक यशो जयं च मे देहि शत्रून्नाशय नाशय स्वाश्रितानां भयदं य एवं स्तौति मारुतिं हानिः कुतो भवेत् तस्य सर्वत्र विजयी भवेत्। श्री हनुमद्स्वरमाला स्तोत्रम्। अंजनागर्भसम्भूतम् अग्निमित्रस्य पुत्रकं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये आदित्यसदृशं बालम् अरुणोदयसम्भवं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये इंगितज्ञस्य रामस्य दूतकार्यपरायणं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये ईश्वरांशसम्भूतं ईषणारहितं हरिं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये उदधिक्रमणं वीरम् उदारचरितं विभुं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये उरुविगोत्थिता वृक्षा मुहूर्तं कविमन्वयुः नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये ऋक्शाखाध्यायिनं शान्तं मृग्यमाणपदार्चितं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये ऋकाराद्यक्षरोत्पत्ति ज्ञानपूरितमानसं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये रीलृत्यादिवर्णानाम् उच्चारणविधायकं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये एधमानशरीरं तं राजमानमुखाकृतिं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये इक्ष्वाकुकुलवीरस्य रामस्य प्रियपात्रकं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये औषधाद्रिसमानीत दिव्यौषाधिसमन्वितं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये औत्सुक्यमात्रकालेन शत्रुक्षयकरं विभुं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये श्री मारुति कवचम्। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानलप्रभा प्रज्वलनाय प्रतापवज्रदेहाय अंजनागर्भसम्भूताय प्रकटितविक्रमवीरदैत्य दानवयक्षरक्षुग्रहग्रहवन्धनाय भूतग्रहवन्धनाय प्रेतग्रहवन्धनाय पिशाचग्रहवन्धनाय शाकनी डाकनी ग्रहवन्धनाय काकनी कामनी ग्रहवन्धनाय ब्रह्मग्रहवन्धनाय
ब्रह्मराक्षसग्रहबन्धनाय चोरग्रहबन्धनाय मारिग्रहबन्धनाय एहि एहि आगच्छागच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यां कथय व्याघ्रमुखबन्धन सर्वमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन शत्रुमुखबन्धन सर्वमुखबन्धन लङ्काप्रसादभञ्जन अमुकं मे वशमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वशमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रिय आकर्षय आकर्षय शत्रून् मर्दय मर्दय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रौं ह्रैं ह्रौं ह्रः फट् स्वाहा विचित्रवीर हनुमन मम सर्वशत्रून् भस्मीकुरु कुरु हन हन ॐ फट् स्वाहा ॐ नमो वायुपुत्राय भीमरूपाय धीमते नमस्ते रामदूताय कामरूपाय श्रीमते मोहशोकविनाशाय सीताशोकविनाशिने भग्नाशोकवनायास्तु दग्धलङ्काय वाग्मिने गर्दिनिर्जित्वाताय लक्ष्मणप्राणदाय च वनौकसां वरिष्ठाय वसने वनवासिने तत्त्वज्ञानसुधासिन्धु निमग्नाय महीयसे आञ्जनेयाय शूराय सुग्रीवसचिवाय ते जन्ममृत्युभयज्ञाय सर्वक्लेशहराय च नेदिष्ठाय प्रेतभूता पिशाचभयहारिणे यातनानाशनायास्तु नमो मर्कटरूपिणे यक्षराक्षसशार्दूल सर्ववृश्चिकभृहृते महाबलाय वीराय चिरञ्जीविन उद्धृते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घितमहाब्धये बलिनामग्रगण्याय नमो नः पाहि मारुते लाभदोषी त्वमेवासु हनुमन् राक्षसान्तक यशो जयं च मे देहि शत्रून्नाशय नाशय स्वाश्रितानाम भयदां य एवं स्तौति मारुतिं हानिः कुतो भवेत् तस्य सर्वत्र विजयी भवेत्। श्री हनुमद्स्वरमाला स्तोत्रम् अंजनागर्भसम्भूतम् अग्निमित्रस्य पुत्रकां नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये आदित्यसदृशं बालम् अरुणोदयसम्भवं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये इंगितज्ञस्य रामस्य दूतकार्यपरायणं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये ईश्वरांशसम्भूतं ईषणारहितं हरिं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये उदधिक्रमणं वीरम् उदारचरितं विभुं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये उरुविगोत्थिता वृक्षा मुहूर्तं कविमन्वयुः नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये ऋक्शाखाध्यायिनं शान्तं मृग्यमाणपदार्चितं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये ऋकाराद्यक्षरोत्पत्ति ज्ञानपूरितमानसं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये रीलृत्यादिवर्णानाम् उच्चारणविधायकं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये एधमानशरीरं तं राजमानमुखाकृतिं नमामि रामदूतां तं
सर्वकार्यार्थसिद्धये इक्ष्वाकुकुलवीरस्य रामस्य प्रियपात्रकं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये औषधाद्रिसमानीत दिव्यौषधिसमन्वितं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये औत्सुक्यमात्रकालेन शत्रुक्षयकरं विभुं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये श्रीमारुतिकवचम् ॐ नमो भगवते विचित्रवीरहनुमते प्रलयकालानलप्रभाप्रज्वलनाय प्रतापवज्रदेहाय अञ्जनागर्भसम्भूताय प्रकटितविक्रमवीरदैत्य दानवयक्षरक्षुग्रहग्रहवन्धनाय भूतग्रहवन्धनाय प्रेतग्रहवन्धनाय पिशाचग्रहवन्धनाय शाकनिडाकनिग्रहवन्धनाय काकनिकामनिग्रहवन्धनाय ब्रह्मग्रहवन्धनाय ब्रह्मराक्षसग्रहवन्धनाय चोरग्रहवन्धनाय मारिग्रहवन्धनाय एहि एहि आगच्छागच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यां कथय व्याघ्रमुखवन्धन सर्वमुखवन्धन राजमुखवन्धन नारीमुखवन्धन सभामुखवन्धन शत्रुमुखवन्धन सर्वमुखवन्धन लङ्काप्रसादभञ्जन अमुकं मे वशमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वशमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रिय आकर्षय आकर्षय शत्रून् मर्दय मर्दय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रौं ह्रैं ह्रौं ह्रः फट् स्वाहा विचित्रवीरहनुमन् मम सर्वशत्रून् भस्मीकुरु कुरु हन हन ॐ फट् स्वाहा ॐ नमो वायुपुत्राय भीमरूपाय धीमते नमस्ते रामदूताय कामरूपाय श्रीमते मोहशोकविनाशाय सीताशोकविनाशिने भग्नाशोकवनायास्तु दग्धलङ्काय वाग्मिने गर्दिनिर्जित्वाताय लक्ष्मणप्राणदाय च वनौकशां वरिष्ठाय वसने वनवासिने तत्त्वज्ञानसुधासिन्धु निमग्नाय महीयसे आञ्जनेयाय शूराय सुग्रीवसचिवाय ते जन्ममृत्युभयज्ञाय सर्वक्लेशहराय च नेदिष्ठाय प्रेतभूता पिशाचभयहारिणे यातनानाशनायास्तु नमो मर्कटरूपिणे यक्षराक्षसशार्दूल सर्ववृश्चिकभृहृते महाबलाय वीराय चिरञ्जीविन उद्धृते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घितमहाब्धये बलिनामग्रगण्याय नमो नः पाहि मारुते लाभदोषी त्वमेवासु हनुमन् राक्षसान्तक यशो जयं च मे देहि शत्रून्नाशय नाशय स्वाश्रितानाम भयदां य एवं स्तौति मारुतिं हानिः कुतो भवेत् तस्य सर्वत्र विजयी भवेत्। श्री हनुमद्स्वरमाला स्तोत्रम् अञ्जनागर्भसम्भूतम् अग्निमित्रस्य पुत्रकं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये आदित्यसदृशं बालम् अरुणोदयसम्भवं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये इंगितज्ञस्य रामस्य दूतकार्यपरायणं
नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये ईश्वरांश सम्भूतं ईषणारहितं हरिं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये उदधिक्रमणं वीरम् उदारचरितं विभुं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये उरुविगोत्थिता वृक्षा मुहूर्तं कविमन्वयुः नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये ऋक्षाखाध्यायिनं शान्तं मृग्यमाणपदार्चितं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये ऋकाराद्यक्षरोत्पत्ति ज्ञानपूरितमानसं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये रीलृत्यादिवर्णानाम् उच्चारणविधायकं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये एधमानशरीरं तं राजमानमुखाकृतिं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये इक्ष्वाकुकुलवीरस्य रामस्य प्रियपात्रकं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये औषधाद्रिसमानीत दिव्यौषाधिसमन्वितं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये औत्सुक्यमात्रकालेन शत्रुक्षयकरं विभुं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये श्रीमारुतिकवचम् ॐ नमो भगवते विचित्रवीरहनुमते प्रलयकालानलप्रभाप्रज्वलनाय प्रतापवज्रदेहाय अञ्जनागर्भसम्भूताय प्रकटितविक्रमवीरदैत्य दानवयक्षरक्षुग्रहग्रहवन्धनाय भूतग्रहवन्धनाय प्रेतग्रहवन्धनाय पिशाचग्रहवन्धनाय शाकनिडाकनिग्रहवन्धनाय काकनिकामनिग्रहवन्धनाय ब्रह्मग्रहवन्धनाय ब्रह्मराक्षसग्रहवन्धनाय चोरग्रहवन्धनाय मारिग्रहवन्धनाय एहि एहि आगच्छागच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यां कथय व्याघ्रमुखवन्धन सर्वमुखवन्धन राजमुखवन्धन नारीमुखवन्धन सभामुखवन्धन शत्रुमुखवन्धन सर्वमुखवन्धन लङ्काप्रसादभञ्जन अमुकं मे वशमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वशमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रिय आकर्षय आकर्षय शत्रून् मर्दय मर्दय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रौं ह्रैं ह्रौं ह्रः फट् स्वाहा विचित्रवीरहनुमन् मम सर्वशत्रून् भस्मीकुरु कुरु हन हन ॐ फट् स्वाहा ॐ नमो वायुपुत्राय भीमरूपाय धीमते नमस्ते रामदूताय कामरूपाय श्रीमते मोहशोकविनाशाय सीताशोकविनाशिने भग्नाशोकवनायास्तु दग्धलङ्काय वाग्मिने गर्दिनिर्जित्वाताय लक्ष्मणप्राणदाय च वनौकसां वरिष्ठाय वसने वनवासिने तत्त्वज्ञानसुधासिन्धु निमग्नाय महीयसे आञ्जनेयाय शूराय सुग्रीवसचिवाय ते जन्ममृत्युभयज्ञाय सर्वक्लेशहराय च नेदिष्ठाय प्रेतभूता पिशाचभयहारिणे
यातनानाशनायास्तु नमो मर्कटरूपिणे यक्षराक्षसशार्दूल सर्ववृश्चिकभृहृते महाबलाय वीराय चिरञ्जीविन उद्धृते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घितमहाब्धये बलिनामग्रगण्याय नमो नः पाहि मारुते लाभदोषी त्वमेवासु हनुमन् राक्षसान्तक यशो जयं च मे देहि शत्रून्नाशय नाशय स्वाश्रितानाम भयदं य एवं स्तौति मारुतिं हानिः कुतो भवेत् तस्य सर्वत्र विजयी भवेत्। श्री हनुमद्स्वरमाला स्तोत्रम् अंजना गर्भसम्भूतम् अग्निमित्रस्य पुत्रकं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये आदित्यसदृशं बालम् अरुणोदयसम्भवं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये इंगितज्ञस्य रामस्य दूतकार्यपरायणं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये ईश्वरांश सम्भूतं ईषणारहितं हरिं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये उदधिक्रमणं वीरम् उदारचरितं विभुं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये उरुविगोत्थिता वृक्षा मुहूर्तं कविमन्वयुः नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये ऋक्षाखाध्यायिनं शान्तं मृग्यमाणपदार्चितं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये ऋकाराद्यक्षरोत्पत्ति ज्ञानपूरितमानसं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये रीलृत्यादिवर्णानाम् उच्चारणविधायकं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये एधमानशरीरं तं राजमानमुखाकृतिं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये इक्ष्वाकुकुलवीरस्य रामस्य प्रियपात्रकं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये औषधाद्रिसमानीत दिव्यौषाधिसमन्वितं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये औत्सुक्यमात्रकालेन शत्रुक्षयकरं विभुं नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये श्रीमारुति कवचम् ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानलप्रभा प्रज्वलनाय प्रतापवज्रदेहाय अंजनागर्भसम्भूताय प्रकटितविक्रमवीरदैत्य दानवयक्षरक्षुग्रहग्रहवन्धनाय भूतग्रहवन्धनाय प्रेतग्रहवन्धनाय पिशाचग्रहवन्धनाय शाकनी डाकनी ग्रहवन्धनाय काकनी कामनी ग्रहवन्धनाय ब्रह्मग्रहवन्धनाय ब्रह्मराक्षसग्रहवन्धनाय चोरग्रहवन्धनाय मारिग्रहवन्धनाय एहि एहि आगच्छागच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखवन्धन सर्वमुखवन्धन राजमुखवन्धन नारीमुखवन्धन सभामुखवन्धन शत्रुमुखवन्धन सर्वमुखवन्धन लङ्काप्रसादभञ्जन अमुकं मे वशमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वशमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रिय आकर्षय आकर्षय
शत्रून् मर्दय मर्दय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं ह्रैं ह्रौं ह्रः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमन मम सर्वशत्रून् भस्मीकुरु कुरु। हन हन ॐ फट् स्वाहा। ॐ नमो वायुपुत्राय भीमरूपाय धीमते। नमस्ते रामदूताय कामरूपाय श्रीमते। मोहशोकविनाशाय सीताशोकविनाशिने। भग्नाशोकवनायास्तु दग्धलङ्काय वाग्मिने। गर्दिनिर्जित्वाताय लक्ष्मणप्राणदाय च। वनौकसां वरिष्ठाय वसने वनवासिने। तत्त्वज्ञानसुधासिन्धु निमग्नाय महीयसे। आञ्जनेयाय शूराय सुग्रीवसचिवाय ते। जन्ममृत्युभयज्ञाय सर्वक्लेशहराय च। नेदिष्ठाय प्रेतभूता पिशाचभयहारिणे। यातनानाशनायास्तु नमो मर्कटरूपिणे। यक्षराक्षसशार्दूल सर्ववृश्चिकभृहृते। महाबलाय वीराय चिरञ्जीविन उद्धृते। हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घितमहाब्धये। बलिनामग्रगण्याय नमो नः पाहि मारुते। लाभदोषी त्वमेवासु हनुमन् राक्षसान्तक। यशो जयं च मे देहि शत्रून् नाशय नाशय। स्वाश्रितानाम भयदं य एवं स्तौति मारुतिं। हानिः कुतो भवेत् तस्य सर्वत्र विजयी भवेत्। श्री हनुमद्स्वरमाला स्तोत्रम्। अञ्जनागर्भसम्भूतम् अग्निमित्रस्य पुत्रकं। नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये। आदित्यसदृशं बालम् अरुणोदयसम्भवं। नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये। इङ्गितज्ञस्य रामस्य दूतकार्यपरायणम्। नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये। ईश्वरांशसम्भूतम् ईषणारहितं हरिं। नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये। उदधिक्रमणं वीरम् उदारचरितं विभुं। नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये। उरुविगोत्थिता वृक्षा मुहूर्तं कविमन्वयुः। नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये। ऋक्शाखाध्यायिनं शान्तं मृग्यमाणपदार्चितं। नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये। ऋकाराद्यक्षरोत्पत्ति ज्ञानपूरितमानसं। नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये। रीलृत्यादिवर्णानाम् उच्चारणविधायकं। नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये। एधमानशरीरं तं राजमानमुखाकृतिं। नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये। इक्ष्वाकुकुलवीरस्य रामस्य प्रियपात्रकं। नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये। औषधाद्रिसमानीत दिव्यौषधिसमन्वितं। नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये। औत्सुक्यमात्रकालेन शत्रुक्षयकरं विभुं। नमामि रामदूतं तं सर्वकार्यार्थसिद्धये। श्रीमारुतिकवचम्। ॐ नमो भगवते विचित्रवीरहनुमते। प्रलयकालानलप्रभाप्रज्वलनाय प्रतापवज्रदेहाय। अञ्जनागर्भसम्भूताय
प्रकटितविक्रमवीरदैत्य दानवयक्षरक्षुग्रहग्रहवन्धनाय भूतग्रहवन्धनाय प्रेतग्रहवन्धनाय पिशाचग्रहवन्धनाय शाकनीडाकनीग्रहवन्धनाय काकनीकामनीग्रहवन्धनाय ब्रह्मग्रहवन्धनाय ब्रह्मराक्षसग्रहवन्धनाय चोरग्रहवन्धनाय मारिग्रहवन्धनाय एहि एहि आगच्छागच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यां कथय व्याघ्रमुखवन्धन सर्वमुखवन्धन राजमुखवन्धन नारीमुखवन्धन सभामुखवन्धन शत्रुमुखवन्धन सर्वमुखवन्धन लङ्काप्रसादभञ्जन अमुकं मे वशमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वशमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रिय आकर्षय आकर्षय शत्रून् मर्दय मर्दय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रौं ह्रैं ह्रौं ह्रः फट् स्वाहा विचित्रवीर हनुमन मम सर्वशत्रून् भस्मीकुरु कुरु हन हन ॐ फट् स्वाहा। ॐ नमो वायुपुत्राय भीमरूपाय धीमते नमस्ते रामदूताय कामरूपाय श्रीमते मोहशोकविनाशाय सीताशोकविनाशिने भग्नाशोकवनायास्तु दग्धलङ्काय वाग्मिने गर्दिनिर्जित्वाताय लक्ष्मणप्राणदाय च वनौकशां वरिष्ठाय वसने वनवासिने तत्त्वज्ञानसुधासिन्धु निमग्नाय महीयसे आञ्जनेयाय शूराय सुग्रीवसचिवाय ते जन्ममृत्युभयज्ञाय सर्वक्लेशहराय च नेदिष्ठाय प्रेतभूता पिशाचभयहारिणे यातनानाशनायास्तु नमो मर्कटरूपिणे यक्षराक्षसशार्दूल सर्ववृश्चिकभृहृते महाबलाय वीराय चिरञ्जीविन उद्धृते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घितमहाब्धये बलिनामग्रगण्याय नमो नः पाहि मारुते लाभदोषी त्वमेवासु हनुमन् राक्षसान्तक यशो जयं च मे देहि शत्रून्नाशय नाशय स्वाश्रिता नाम भयदां य एवं स्तौति मारुतिं हानिः कुतो भवेत् तस्य सर्वत्र विजयी भवेत्। श्री हनुमद्स्वरमाला स्तोत्रम् अञ्जनागर्भसम्भूतम् अग्निमित्रस्य पुत्रकां नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये आदित्यसदृशं बालम् अरुणोदयसम्भवं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये इंगितज्ञस्य रामस्य दूतकार्यपरायणं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये ईश्वरांशसम्भूतं ईषणारहितं हरिं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये उदधिक्रमणं वीरम् उदारचरितं विभुं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये उरुविगोत्थिता वृक्षा मुहूर्तं कविमन्वयुः नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये ऋक्शाखाध्यायिनं शान्तं मृग्यमाणपदार्चितं नमामि रामदूतां तं सर्वकार्यार्थसिद्धये
ऋकाराद्यक्षरोत्पत्ति ज्ञानपूरितमानसं नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये रीलृत्यादिवर्णानाम् उच्चारणविधायकं नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये एधमानशरीरं तां राजमानमुखाकृतिं नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये इक्ष्वाकुकुलवीरस्य रामस्य प्रियपात्रकं नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये औषधाद्रिसमानीत दिव्यौषाधिसमन्वितं नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये औत्सुक्यमात्रकालेन शत्रुक्षयकरं विभुं नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये श्रीमारुतिकवचम् ॐ नमो भगवते विचित्रवीरहनुमते प्रलयकालानलप्रभाप्रज्वलनाय प्रतापवज्रदेहाय अञ्जनागर्भसम्भूताय प्रकटितविक्रमवीरदैत्य दानवयक्षरक्षुग्रहग्रहवन्धनाय भूतग्रहवन्धनाय प्रेतग्रहवन्धनाय पिशाचग्रहवन्धनाय शाकनिडाकनिग्रहवन्धनाय काकनिकामनिग्रहवन्धनाय ब्रह्मग्रहवन्धनाय ब्रह्मराक्षसग्रहवन्धनाय चोरग्रहवन्धनाय मारिग्रहवन्धनाय एहि एहि आगच्छागच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यां कथय व्याघ्रमुखवन्धन सर्वमुखवन्धन राजमुखवन्धन नारीमुखवन्धन सभामुखवन्धन शत्रुमुखवन्धन सर्वमुखवन्धन लङ्काप्रसादभञ्जन अमुकं मे वशमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वशमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रिय आकर्षय आकर्षय शत्रून् मर्दय मर्दय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रौं ह्रैं ह्रौं ह्रः फट् स्वाहा विचित्रवीरहनुमन् मम सर्वशत्रून् भस्मीकुरु कुरु हन हन ॐ फट् स्वाहा ॐ नमो वायुपुत्राय भीमरूपाय धीमते नमस्ते रामदूताय कामरूपाय श्रीमते मोहशोकविनाशाय सीताशोकविनाशिने भग्नाशोकवनायास्तु दग्धलङ्काय वाग्मिने गर्दिनिर्जित्वाताय लक्ष्मणप्राणदाय च वनौकसां वरिष्ठाय वसने वनवासिने तत्त्वज्ञानसुधासिन्धु निमग्नाय महीयसे आञ्जनेयाय शूराय सुग्रीवसचिवाय ते जन्ममृत्युभयज्ञाय सर्वक्लेशहराय च नेदिष्ठाय प्रेतभूता पिशाचभयहारिणे यातनानाशनायास्तु नमो मर्कटरूपिणे यक्षराक्षसशार्दूल सर्ववृश्चिकभृहृते महाबलाय वीराय चिरञ्जीविन उद्धृते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घितमहाब्धये बलिनामग्रगण्याय नमो नः पाहि मारुते लाभदोषी त्वमेवासु हनुमन् राक्षसान्तक यशो जयं च मे देहि शत्रून्नाशय नाशय स्वाश्रिता नाम भयदां य एवं स्तौति मारुतिं हानिः कुतो भवेत् तस्य सर्वत्र विजयी भवेत्। श्री हनुमद् स्वरमाला स्तोत्रम्
अञ्जनागर्भसम्भूताम् अग्निमित्रस्य पुत्रकां नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये आदित्यसदृशं बालम् अरुणोदयसम्भवं नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये इंगितज्ञस्य रामस्य दूतकार्यपरायणं नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये ईश्वरांशसम्भूतां ईषणारहितं हरिं नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये उदधिक्रमणं वीरम् उदारचरितं विभुं नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये उरुविगोत्थिता वृक्षा मुहूर्तां कविमन्वयुः नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये ऋक्षाखाध्यायिनं शान्तं मृग्यमाणपदार्चितां नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये ऋकाराद्यक्षरोत्पत्ति ज्ञानपूरितमानसं नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये रीलृत्यादिवर्णानाम् उच्चारणविधायकं नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये एधमानशरीरं तां राजमानमुखाकृतिं नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये इक्ष्वाकुकुलवीरस्य रामस्य प्रियपात्रकं नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये औषधाद्रिसमानीत दिव्यौषाधिसमन्वितं नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये औत्सुक्यमात्रकालेन शत्रुक्षयकरं विभुं नमामि रामदूतां तां सर्वकार्यार्थसिद्धये श्रीमारुतिकवचम् ॐ नमो भगवते विचित्रवीरहनुमते प्रलयकालानलप्रभाप्रज्वलनाय प्रतापवज्रदेहाय अञ्जनागर्भसम्भूताय प्रकटितविक्रमवीरदैत्य दानवयक्षरक्षुग्रहग्रहवन्धनाय भूतग्रहवन्धनाय प्रेतग्रहवन्धनाय पिशाचग्रहवन्धनाय शाकनिडाकनिग्रहवन्धनाय काकनिकामनिग्रहवन्धनाय ब्रह्मग्रहवन्धनाय ब्रह्मराक्षसग्रहवन्धनाय चोरग्रहवन्धनाय मारिग्रहवन्धनाय एहि एहि आगच्छागच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यां कथय व्याघ्रमुखवन्धन सर्वमुखवन्धन राजमुखवन्धन नारीमुखवन्धन सभामुखवन्धन शत्रुमुखवन्धन सर्वमुखवन्धन लङ्काप्रसादभञ्जन अमुकं मे वशमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वशमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रिय आकर्षय आकर्षय शत्रून् मर्दय मर्दय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रौं ह्रैं ह्रौं ह्रः फट् स्वाहा विचित्रवीरहनुमन् मम सर्वशत्रून् भस्मीकुरु कुरु हन हन ॐ फट् स्वाहा।